त जय जोहार संगवारी हो, आप जम्मो झन ला मोर प्रणाम। और आज हवे 13 सितंबर, यानी कि गणेश चतुर्थी के लास्ट, लास्ट, लास्ट वाले दिन। वैसे तो गणेश चतुर्थी हा 10 तारीख को आखिरी हो गे रिहिसे, लेकिन अभी हमर मन के गणेश चतुर्थी के लास्ट प्रोग्राम हरे 13 तारीख को, मतलब जो कि आज हवे। तो आज हमन जात हन राजनांदगांव के पास, और आप जम्मो झन बने रहू मोर व्लॉग वीडियो मा। आज के प्रोग्राम के बारे में हमन हा बताएंगे, कैसे गिसे, का होइसे गे हन तो। और आप जम्मो झन मोला कमेंट में जरूर बताहू, आप मन के गणेश चतुर्थी कैसे गिसे और कितना मजा करे हो। हमन ला बहुत मजा आइसे, हालांकि थोड़ा से सजा हो जाथे प्रोग्राम करथन तो सोए के, और बाकी पूरा शेड्यूल बिगड़ जाथे हमर मन के, लेकिन बहुत अच्छा लगथे प्रोग्राम देथन तो। आज लास्ट हरे और एकर बाद सीधा माता रानी के जगराता चालू होही नवरात्र में। बाय बाय। त संगवारी हो, हमन अभी निकल गे हन और जात हन। देखो, हमर मन के गाड़ी पूरा वीरान हे। मैं अउ दीपिका नोनी बस जात हन, बाकी सब झन हा आज जात हे, लेकिन जेवरा में मिलही अंकिता और सरिता दीदी हा। रोमा हा अपन घर गे हे, ओती हे उनकर घर हा, ओदे। तो संगवारी हो, अभी हमन पहुँचे हन सरिता दीदी के गांव जेवरा सिरसा। देख लो रोड, अउ आत हे हमन ह। ओदे आत हे नोनी मन ह। अंकिता दीदी अउ सरिता। हाँ। त हमन अभी पहुँचे हन दुर्ग राजेंद्र पार्क। जात हन, बहुत लेट हो गे हमन आज। और अभी कुलगांव में हमर विनय भैया ला लेबो, ओकर बाद निकलबो। ए अंकिता तैयार नहीं होय बेचारी ह, दिखत नहीं आखिरी धुंधला धुंधला। नहीं होहे। चांटी रेंगत मोर मुंह। हाय संगवारी हो, हमन जात हन अभी बड़धुरिया राजनांदगांव। तो देख लो, ये टूरी मन ह पाछू में बैठे हे। जय जोहार करा वो। जय जोहार संगवारी हो। पाछू वाले मन ह। ए, कति गए? ए, हमर ड्राइवर भैया हे। नमस्कार जी। ओ, गुटखा गोंजे तन जय राम नहीं कह सकत। हाँ, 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 सही बात हे। अउ मैं हा नरेंद्र निर्मलकर हरव। लाइक करू, सब्सक्राइब करू, अपन प्यार देखाऊ। तो संगवारी हो, अभी हमन पहुँचे हन दुर्ग। अभी फुलगांव जाए के तैयारी होत हे। अरे, तैयारी नहीं, तैयारी हो गे हे। अभी जात हन हमन ह फुलगांव। एखर ओ पार के कैमरा कति हे? नहीं है। अरे, नहीं है कति? चलो, इसमें देख लो संगवारी हो। हाँ, वैसे। अभी त संगवारी हो, अभी हमन हा पहुँचे हन भानपुरी चौक। भानपुरी हरे का? भैया, अलीवारा जाना कि था, तो जानता इसे कि थे? अरे, रोड ला पूछा थोड़े। मजाक हो गया यहाँ तो। बेचारा भैया बहुत बड़े हेटा हो गए, जान तक कही दिस। बेचारा रास्ता पूछे बर गे रिस। आधा रास्ता में पहुँचे, आधा नहीं, पूरा रास्ता में पहुँच गए। अभी गाँव नहीं पहुँचे, लेकिन पूछे बर गे रिस भैया। हाँ, बेचारा रास्ता पूछिस हे, अलीवारा जाना है कि त वो बतैया हा जानता इसे कही दिस। बस अभी थोड़ा देर लगही, मतलब 10 मिनट पहुँचत। त संगवारी हो, अभी हमन पहुँच गए हन, कौन गाँव हरे? आर बीरा। आर बीरा पहुंच गए हैं। ओती हे स्टेज, अउ स्टेज हा टप टप चुहत हे, पानी गिरे हे यहाँ। यहाँ देखो, हमर मन के विशेष स्वागत होत हे। ठीक है। पप्पू, चला। ले ना, कर लो। हेलो। हाँ। नहीं, हमर मन के नहीं लगे दाई। तो भैया, आपके स्वागत होइस हे बहुत अच्छा तरीका से, त कैसे लगिस? बढ़िया लगिस। कतेक बढ़िया? बढ़िया लगिस। तबो कतेक बढ़िया? लेकिन अभी मजाक कर। वो आप ला कैसे लगिस? बड़ सुघर लगिस हे, आदर सत्कार भी भिखारी मन ह। चरण छूके चरण बंदन। जय जोहार, जय छत्तीसगढ़। हाँ। तो संगवारी हो, देख सकथो, पहुँच गए ना हमन। अभी कुछ टाइम में अभी प्रोग्राम स्टार्ट करबो। नाश्ता हे हमर मन बर, दे नोनी खात हे। देखो संगवारी हो, एदे हमन ला नाश्ता में भजिया मिले हे, लेकिन का टैटू बने रे, गणेश भगवान हे और ये मुसवा टाइप के, हालांकि एकदम ज्यादा नहीं दिखत हे, लेकिन हवे सेम दिखत। कमेंट में बताहू मोला दिखत कि नहीं। सूंड़ हा समझ में आत हे गणेश भगवान असन। चल रे, खाहू मत रे ओला। सेम दिखत। अभी जात हन हमन, तैयार हो गए स्टेज साइड। एदे मन हा। हेलो, हेलो, जय श्री राम। There's so many. स्वागत होत हे अभी हमर मन के। थोड़ा टाइम हे, 10 मिनट प्रोग्राम स्टार्ट करे में। हेलो, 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 जितने भी सामने में खड़े हुए हैं, उन सभी से मेरा निवेदन कि अपना सुविधा अनुसार आसन ग्रहण कर ले और सामने में कोई व्यक्ति ना खड़े हो। ओकर से पहले एक बार फिर से जोरदार जयकारा लगाना है आप मन ला। तो चलिए, सब ला हाथ ऊपर करना है। बोलिए गणेश भगवान की। देखो, एक नंबर पतरी। हमन जिहाँ जाथन, तिहाँ एक से एक पतरी रथे। कहींचो चांदी वाले रथे, त कहूँचो सिल्वर वाले रथे, अउ कहूँचो धान वाले, सेमी वाले, का का वाले रथे, लेकिन यहाँ के एक नंबर फूल वाले। हरा हरा। अलग सीखे हो, जैसने पुराना है, तैसने बजात हो। पुराना कहाँ बजा? मारूनी। दो घांव में जाना तो कैसे बज देते? मोला अपन पुराना रिदम एक नंबर लगे, अभी मेर मोला वो एको कन बने नहीं लगे। कते पुराना वाला बजावे त अच्छा लगे। हाँ। देखो, एमन झगड़ा हो। नहीं हो, थोड़ बाजा उजा भी रुकथे त मोर पसंद नहीं आवे। चलो, कर, हम ये गाड़ी तेला वहाँ डालबे मत। तो पुराना वाला बने बनाते जाने। देखो, एक कन आरगा ना, एक कन ये वीडियो बनाते हो, झगड़ा होवत। मत ना। ओ, मैं खींचा थे, वो वीडियो बनाते। एमन ये पार खड़े तब मोर जबक नहीं। वो पार तो नहीं। एक बार आ जा दीदी, आ मोर कर। चला, आ बापू। नहीं खींचता नहीं। धाव नहीं करता। जाना। चार जन के साथ में। भगवान। ए, चला, स्वाति। बीच में आ जाओ, नहीं देख, जूठा है ये। चलो, चलो। त हमर मन के प्रोग्राम होगे आज कंप्लीट, और एकर बाद तो अभी नहीं है, 17 को है विश्वकर्मा पूजा के दिन। तो आज हमर गणेश चतुर्थी के लास्ट प्रोग्राम रहिस हे, और जात हन अभी हमन ह घर। तो तब तक के लिए बाय। त संगवारी हो, अभी हमन आ गे हन आधा रास्ता में, घर जात हन, अंजोरा पहुंचेन हमन अभी। वो बंद कर दी तो दे। तो राखी बरत हे। तो संगवारी देखो, हमन अभी आए हन हमर विनय भैया के गोडाउन। ये हरे देवांगन फर्नीचर, यहाँ जो सामान लूहू ते सामान मिलथे। ओ भैया ला हमन अभी छोड़े बर आए हन। कहाँ हस भैया? हाँ दे भैया। देखो, ये दे हमर भैया हा अपन गोडाउन ला ऑन करत हे। खुलत हे। हाँ, खुलत हे। नरेन, भाई देख, खुल गे भैया के दुकान। हाँ। हाँ, मोर यहाँ पूरा शादी के तो हर चीज मिले। हाँ, मोर दहेज के सामान ना भैया, भैया मोर दहेज के सामान तोर दुकान गोडाउन ले लूहूँ। वो तो बताना चाहिए। वहाँ उस टाइम संपर्क नहीं हो रहिस रे तोर शादी। नहीं जाना तेरे नीचे ले लेते भैया का। डबल बेड के मिली का का? सब कुछ मिली, सब कुछ मिली। ये देखो, डीजे विनय, विनय डीजे। ए भैया कमर सेटअप यहीं से करथे भैया, एडिटिंग वगैरह ला सब्बो, जितना भी वीडियो आप मन देखथो ना, सब यहीं एडिट होथे। पहली बार आन हमन भैया घर में। देखो ये राक्षसी, राक्षस के एक्टिंग मारत हे। त संगवारी हो, अभी बजत हे सुबह के 4 और अभी हमन पहुँचे हन घर और मोर होगे गेटअप चेंज, काबर कि हमन हा सरिता दीदी यहाँ रुक के रहे हन थोड़ा से, वहाँ पे झांकी वाकी निकले रहिस, आज वहाँ के गणेश जी के विसर्जन होत रहिस हे, तो बहुत ही सुंदर झांकी वाकी निकले रहिस हे करके हमन हा गेटअप चेंज कर ले रहे हन। तो अभी पहुँचेन हमन हा, काफ़ी लेट हो चुके हे। और बिल्कुल आप मन अइसने मया दुलार देत रहू और बने रहू मोर व्लॉग वीडियो मा। और लोकेश्वरी सेन व्लॉग चैनल ला बिल्कुल आगे तो आप मन जानत हो, मतलब बोले के जरूरत ही नहीं है। तब तक के लिए बाय, दूसरा व्लॉग के इंतजार में रहू आप मन हा, और बहुत जल्द आही। तब तक ले आप जम्मो झन ला बाय बाय और गुड वाला नेट, बाय बाय।